जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे फिर से मोर ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, देख सकत हो, अभी बजत हे 7 बजे से संगवारी हो। देख सकत हो, क्या सब्जी बना रहे हो? काबर हरे? चूल्हा में नहीं रांधत हस? त संगवारी हो, देख सकत हो, आज हमर घर रांधत हे सिगड़ी में। और आज पानी गिरिस ना संगवारी हो, आज के मौसम ला देख सकत हो। तेहा भांटा मन ला कैसे कोचरहा कोचरहा टाइप के लाने हस ओ? बहुत दिन के दिखत हे, ताजा नहीं रहिस हे, ताजा अलगे से लगथे। सिगड़ी मस्त बनथे ना, कहाँ ताव रथे। बनही तो ना। भात जल्दी। संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं बनात हो पानी पूरी। ये दे, आज का मौसम बहुत खतरनाक करा हुआ है, देख सकत हो। ए डहर मोर माँ बनात हे साग, वो भी सिगड़ी में, देख सकत हो, सिगड़ी में बनात हे संगवारी हो। आज का हे, पानी गिरिस ना, त नी बना हे बाहर डहर। फ्रेंड लोग आ गए हैं, नमस्कार बोल दो। त संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं बनात रहा हूँ रोटी। एक नंबर दिखत हे नंदू आजो, एकदम बुलबुल उलबुल। वो कैसे कर रहा है, वो क्यों शर्मा रहा है? उसको देखो, उसको। बहुत शर्मा रहा है। करत हो तुमन का? तुम्हारे बाथरूम में ये बर्फ रहिस हे? दिखा, कैसे का है चीज, दिखा। फिटकरी डारे रहिस होही, काला डारे रहिस होही ते। पानी में डाले रहा है, बता, कब्जा के। ये बाप रे। छी, बाथरूम वाथरूम के मत दे मोला। बाथरूम। हरी काकड़ा खा। यही करत हूँ। आलू मिसत हूँ। गुच्चू बना था। नाचत हूँ, नाचत हूँ। पगला से गोठिया के देख। त संगवारी हो, अभी हमन खात हन। क्या खा रहे हो? पोहा। पोहा। पोहा खा रहे हो? सबो माई पीला। हाँ। हम होटल आए हैं दोस्तों, खाना खाने के लिए। त संगवारी हो, देख सकते हो, हमारे घर खाना नहीं बने हैं। मिर्चा खा रहा तू? हाँ। मैं खा नहीं सकती। मिर्चा है। खाना भी कम है? हाँ, खा तो। तो पहले खाना था, तो मुझे तो आता ना। ये है डोगरी, का कहते हैं? पाका डोगरी। लास्ट में ना, मर जा। ऐसे। पाका डोगरी। ए, ए, ए। त संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं खात हूँ भात। अउ हमार हरे मस्त, देख सकत हो, मस्त फूले हो। काकर करके है? हाँ? काकर करके है, बढ़िया। ओकर अच्छा फूलथे ना? हाँ दे, सोडा डालत रही का? त संगवारी हो, हमार हरे बरी, देख सकत हो, मरइन बरी। अउ माँ घलो खात हे। ये हो, देख सकत हो, अभी मैं खात हूँ भात। हमर हरे दाल भात संगवारी हो, और सुबह के बरी साग, आलू बरी, और ये है अंडा भुजिया। संगवारी हो, चलो खाथन। अरे वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। तो संगवारी हो, फिर मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।